गुड मॉर्निंग एवरीवन वेलकम टू माय मिनी व्लॉग। आज आम गाँव सकाळ व्यू किसी एमती था, बहुत ठंडा लगुला और वर्षा भी उठेला। ब्रुनो आज बहुत खुश था कम ना 15 दिन पर आई आज घर को आसला। संध्या मु ब्रुनो को लेकिन बाहर थी वाक्रे आ ब्रुनो एत जोरे धाइला मो फोन को पकईदेला। राति ब्रुनो आ मो भाई बस इयर प्लग रे खेलुले। ब्रुनो बार बार लुचे इयर प्लग नहीं जाऊला आ मो भाई बार बार सेटा को आनिकी चिड़ौला। ओके थैंक यू बाय गुड नाइट।